जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ फेर इखर मन के स्कूल जावत हन, काबर कि इखर जेन असाइनमेंट हे, वो लिखा गे, ओला जमा करे ल जात हन। अउ इखर बिना सर ह होबे नहीं करे कहि दिस, त देख छोटी ओला लेके जावत हन, उहू जावत हे। अउ नानकन बाबू भी जावत हे, कति हे? ए दे, सबे झन जावत हन जमा करे ल संगवारी हो। अभी हमन ह उरगा होके जात हन, बगल म रेलवे स्टेशन हे। आमा कैसे रुपया किलो? अउ वही म ले हमन ह जावत हन संगवारी हो। फेर आप मन के यहाँ सीट बेल्ट नहीं लगा हे ममा कहिके, त मैं आप मन ला बता दव कि एकदम गाड़ी ह एकदम धीरे, जेला धीरे कहिथे, आदमी पैदल चलते हुए भी आगे निकल जही, ऐसे टाइप के बनात हव। त सेफ्टी के पूरा ध्यान रख के ही बनात हव मैं ह। अब कइसा ना तुमन ह के नहीं करत ह, सीट बेल्ट नहीं लगाए ह, त इसना कोई नहीं, काबर कि मैं ह साइड म भी रुक गे हव लेवा। ठीक हे संगवारी हो, त मैं ह अब उरगा होके जाहूँ अउ जेन पहाड़ी इलाका हे, थोड़ा थोड़ा नज़ारा ओला भी आप मन ला दिखाए के पूरा कोशिश करहूँ संगवारी हो। ठीक हे, अउ आप मन के लिए एक ठा बहुत बड़े सरप्राइज भी हे, अउ ओला मैं ह थोड़ा देर बाद बताहूँ आप मन ला। ठीक हे। त ये देखा नजारा, पहाड़ी पहाड़ी, हाथी, मेरा साथी। एती तो आना जाना चलते नहीं हो। उरगा जाबो मामा घर। ये खदान हे भाई। का खदान हे भाई? मानिकपुर खदान। ये नहीं तो पर खदान में। एमे ले जाथे मानिकपुर खदान के अंदर। ये सब गाड़ी में खड़े हे। हैं? ये दे बाबा, जय हनुमान भगवान। ए शंकर भगवान। ये है उरगा वाले रोड, है ना? हाँ, उरगा चांपा रोड, कोरबा चांपा रोड। त एती बर बहुत पानी गिरत हे संगवारी हो, भैसमा के बाद, है ना? देखा था? नोनबिर्रा पहुंचने वाला है। हाँ, नोनबिर्रा पहुंचने वाला है। ये सलिया घाट है। हरा हरा है पूरा पेड़ पौधा सब। ये तो सलिया घाट के मेन चौक है। सलिया घाट वाला फैन वही थे। अब ये दे छोटा बाबू सोवत हे मजे से, है ना छोटा बाबू, सो रहे हो? तो छोटा बाबू ला सब देखता रही। पहचान बना ले। ये देखो दाई दादा बैठे मजे से। एती बर पानी नहीं गिरे, है ना? बता दे। अब ये दे एती बर पानी नहीं गिरे, सूखा है पूरा रोड है। कितना अच्छा लगता है, एती बर पिकनिक मनाए में मजा आ जाही। वाह, क्या नजारा है, क्या मौसम है। पूरा कहाँ रहा है? त ए दे अभी हमन पहुंच गए हन स्कूल। अब उतर के देखा दे। दीदी, उतरे के मन नहीं करत लेकिन। अदे, छोटा बाबू। मैं लइका खेलावत हँव। एला लइका खेलाए बर लाए हन। 27/6/21। वही काम ला घर ले म करके आए रहितिस, तब ये जगह नहीं लगतिस संगवारी हो, लेकिन कोन मेर का लिखना है तेनो भी पता नहीं रहिस हे। तब पूछ के आइस हे ओखर कना, त ये लिखना है कहिके बताइस हे, तो इसने लिखत जात हे। अउ ये महाजन ह देखत हस, मस्त सो हे, कोई चीज से टेंशन नहीं है। हाँ, गर्मी लगे लगिस, लेकिन बैठे बैठे अब उतरे जाए। ठीक है संगवारी हो। तो अभी हमन हा आंसर शीट ला जमा कर चुके हवन। अब थोड़ा से एती ओती टहल लेथन, ओकर बाद फिर जाबो घर। काहे छोटी हालात बहुत खराब हो जावत हे। त ये दे छोटी ह संगवारी हो, ये ह तो कैसे करके ओतका दूरिहा ले आए हे, यही जाना है। अपन दुख ला अपने जाने वाला बात हो गए हे। त ये दे स्कूल। कार में आए हन त तो बच गए हन पानी ले, पानी बिकट गिरत रहिस हे। त अब मोला छोटी ह खवाही समोसा, एखर लिखे हव त मैं ह। अउ उहू ह खवाही, एखरो लिखे हव। नहीं खवांव मैं। त एदे संगवारी हो, हमन ह रुके हन ए छोटकन बर डायपर ले ला। एखर दादी दादा गांव, मतलब कि एदे सेंद्रीपाली म रुके हन, एखर बर डायपर ले ल गे हे। एखर गांव। अउ हमन ह एक ठा छोटे से वीडियो बनाए हन आप मन के लिए, अउ आशा करत हन कि आप मन उहू ला बहुत प्यार दुलार दुहू। अच्छा बने हे, वैसे एकदम डबिंग नहीं हो पाए हे, लेकिन फिर भी बना दिए हन, एकदम देखे हन त अच्छा लगिस हवय त बना दिए हन। ठीक है संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहा कि ओह कैसे बने हे तेन ला, ठीक है। तो ये दे मनोज ह आवत हे लेके डायपर, ये दे आगे हे मनोज ह लेके, अउ लाए हे चॉकलेट विक्स वाला। अब एला खात जाबो संगवारी हो, ठीक है। चला, देखा मनोज भारी खुश हे आज गा, एखर खुशी के राज ला सिर्फ ही जान सकथे। अउ कमेंट करहा त कमेंट म जरूर बताहा आप मन ला कि काबर एतका खुश हे ह। ठीक है संगवारी हो। हाँ, मतलब मनोज, छोटी अउ दे ह तो भारी खुश हे दे लइका ह। ठीक है, तो चला चलथन अब घर। तब हमन आ गे हन घर संगवारी हो, अभी पहुँचे हन। हाँ, तो हो गे, सब काम होइसे। अब आ गे हन घर, अउ नानू ह देखा, कहूँ भी ले आथे तेहा लरिया जाथे एकदम, सोच रहिथे जना मना पहाड़ तोड़ के आए हे तइसे। चला, घर तो पहुँच गेन भाई, है ना? त एदे संगवारी हो, हमन ह गोली उली खात हन खाना खाए के बाद। अउ कल मोर बर्थडे हरे, ठीक है संगवारी हो, त मैं ये सोचे हव कि जेन कोरबा म हे सब्सक्राइबर, त उमन कमेंट म अगर अपन पूरा एड्रेस दिही, त प्रयास करहूँ उखर मन जग आए के। ठीक है संगवारी हो, त अपन पूरा एड्रेस दिहा, ठीक है। तब गोली उली खा लेथन, पानी ह गरम हे, त ओखरे वेट करत हन, थोड़ा ठंडा हो जाए कहिके। त गर्मी भी लगत हे अउ सर्दी भी हे संगवारी हो, त कूलर के समस्या हे। कूलर हवय, लेकिन मैं कहत हव नइ चलातेन कहिके, ते ह कहत हे चलाबो कहिके, अउ मैं ह कहत हव नइ चलान, ए चलाबो कहत हे। त का करे जाए? चलाए जाए, गर्मी लगत हे। हैं? गर्मी ठीक हे लगत हे, लेकिन सर्दी भी तो हे ना, पसीना भले निकलत हे, लेकिन गर्मी के साथ साथ सर्दी भी हे। त त तैं ओढ़ के सुत जा। ओढ़ के सोथन तभो ले सबेरे सबेरे ठंडा लगे लगथे भाई। आओ भाई। अउ फिर सर्दी तहन स्टार्ट हो जाथे, त कैसे करी? लल्ला, कूलर चालू करना चाहिए बेटा। वो देखे, नहीं लल्ला वो हमरे पक्ष में है कि कूलर चालू नहीं होना चाहिए कहिके। है लल्ला। एती आ तो। आ ना। तो आ जाए जोहर संगवारी खेले में ज्यादा बिजी है अभी, वो एक ठा बॉल के साथ खेलत हे। खेलत हे संगवारी हो, अउ चड्डी नहीं पहिरे हो। नंगू पोंगू। नंगू पोंगू हे। दोपहर में सोए रहिस हे त अभी उठिस उहू ह, खाना वाना खा के, अउ परी ह तो सो गे हवय, ओहा अभी तक जागते हे। ए लल्ला, लल्ला ए दे, ए दे। हाँ। का करत हा कहिके? शर्मा गे लड़का ह, लजा गे हवय गोठियाए बर ओहा। अभी ओखर आवाज क्लियर नहीं आए, काहे के मेरा कट गे ना ओखर। हाँ, त बचपन में, बचपन में का हो रहिस ओखर साथ? नाक कटे होइस हे। ये जगह कट गे रहिस हे शायद, ओह पैदा होइस तेने समय। अउ ऊपर के तल जो रहिथे ना, वो नहीं रहिस हे। हाँ, नहीं रहिस हे। त सर्जरी करा करा के उतना पन आए हे ओहा। एक बार अउ कराए ल पड़ही, त क्लियर हो जाही। एक सर्जरी अउ बाकी हे ओखर संगवारी हो, बेचारा के। हल्ला हल्ला। हाँ। दबाब अल्लू वाला हे, मस्त लइका हे हा। हल्ला हल्ला। त मस्त हे। हीरो हे। तभी गेट मेर खड़े रहे त भूत ए, भूत ए कहत रहिसे, तहल का कहत रहिसे, भूतवा वाले पापा ए कहत रहिस मोला, भूत पापा। हाँ लल्ला, ओ दे। ठीक है संगवारी हो, त कल आप मन के आशीर्वाद चाही मोला, आप मन के ढेर सारा प्यार चाही। कल मोर जन्मदिन हे, त आप मन के साथ चाही संगवारी हो। आज हमन ह 27 तारीख को शूटिंग करत हन, कल 28 तारीख को, कल 28 से, कल एकर वीडियो ह डल जही। अउ कलेच आप मन के कमेंट आना चाही, जेन कोरबा वासी मोर सब्सक्राइबर हे। ज्यादा दूर तो कोरबा म जा नहीं सकंव, लेकिन पास म 2-3 किलोमीटर के अंतराल जेन सब्सक्राइबर होही या 4 किलोमीटर भी, त उखर मन से मिले के जरूर प्रयास करहूं मैं ह। ठीक है संगवारी हो, अपन एड्रेस पूरा बताहा, जेखर से मैं आप मन से कांटेक्ट कर सकंव। जब जांव त आप मन के नाम लंव त पूछंव कोन मेर रहिथे त बता सकय। ऐसे टाइप के आप मन ह पूरा अपन एड्रेस ला बताहा संगवारी हो, ठीक है। त बर्थडे मनाबो तेखर वीडियो ह दूसरा वीडियो म आही, अउ एहला हमन ह कल डालबो। तब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ठीक है, ठीक है, गुड नाइट संगवारी हो।